अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठवर बाबा आला बिन करंटे बैटबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन खरनि चटाभेटी पार्ट नंबर 41। खीरूं ॾियां ज़िंदगीअ सां प्यार आहे तुंहिंजे करे, दिलि खे करार आहे तुंहिंजे करे। रिजुज़ केतिरो रोशन तसवर आहे, तुंहिंजो मिलण बाग़ बहार आहे तुंहिंजे करे। रेखाऊं मुबारक ज़िंदगीअ में तुंहिंजो ई हुस्न जमाल आहे, ज़िंदगीअ सां प्यार आहे तुंहिंजे करे। रीढ़ पीढ़ लॻी पई आहे, ॾींहं घणा लाटई हर दिलि अज़ीज़ आहे, जान थी महकार आहे तुंहिंजे करे। रेड़ो रिड़े पियो गाॾो हले पियो सुहिणा साईं, मोहबत जो सिलसिलो बि अजीब आहे, हर लम्हो ख़ुशगवार आहे तुंहिंजे करे। प्रिय बिना प्यार जे ज़िंदगी जहिड़ी बरबत आहे, ज़िंदगी जहिड़ी परबत आहे, गुफ़्तार तुंहिंजा मिठू गुफ़्तार आहे तुंहिंजे करे। रीतूं रस्मूं भलियूं आहिनि ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते, ख़ुशीअ सां ईद मुबारक, ईद मुबारकूं तूं ई बाज कर बाजारा। रात लॻी पई आहे, ऊंदाह लॻी पई आहे, गुज़रणो पए पियो जहिड़ो जरहमा, हर वक़्तु रात कारी लॻी पई आहे। ही आंध मांध लहंदी लोकनि खे कॾहिं सुकून मिलंदो, इहो कॾहिं थींदो लहंदा आज़ार, रात सारी लॻी पई आहे। एतिरियूं दुआऊं कॾहिं रात में लड़ंदी मुड़ंदी ऊंदहि में, थींदी बहार दिलनि में, अञा रात काफ़ी लॻी पई आहे। हीअ ऊंदाहियूं कॾहिं सहायूं सुबुह बि कॾहिं थींदो, थींदा संज सवलायूं, अञा सहर लॻी पई आहे। ही उमेदुनि आसरनि में गुज़रनि पयूं रात ॾींहं कॾहिं थींदो, ही उमेदुनि आसरनि में गुज़रनि पयूं रातियूं, ॾींहं बि कॾहिं थींदो। आंध मांध लॻी पई आहे, पिरिय पुठी लॻी पई आहे, हेॾी वॾी आस उमेद सुबुह थियण ते आहे, रोशनी थींदी इंशाअल्लाह, सोझरो थींदो, ॿुधाए पई रात वाटूं 25 थींदो मिठू निर्वार या बाट लॻी पई आहे। हेकांडो शकी मिज़ाज छो थियो आहीं, शक हर वक़्तु न कर, मिज़ाज सां गॾु मज़ाब सही करे, ईअं हर वक़्तु न कर, कर न शक मां घणा विसविसा थियनि था, उधमा उथनि, मौक़ियो बि ॾे, ईअं हर वक़्तु न कर, कर सही ॾे खुटो हुजे, वाइदा छो कयई, पंहिंजो करे पंहिंजो सॾराए, चवाए ये कोन कबो आहे, ईअं हर वक़्तु न कर, करे सभु पूरी पंहिंजो कयो अथई त सभु कुझु ॾे, कुझु त करियूं कुझु न चऊं छा, ईअं हर वक़्तु न कर।